पहुंच गए। तो संगवारी हो, हमन पहुंच गए शादी में और यहाँ मिल गए भांची मन, सब्सक्राइबर मन। हम भी बहुत बड़े सब्सक्राइबर हैं। सब्सक्राइबर हैं इनके। हाँ। कहाँ रहते हो, बता दो ना। हम रायपुर में रहते हैं। देख सकते हो संगवारी हो, एकर मन के फैन मिल गए। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के एक ठो नया वाला ब्लॉग में। संगवारी हो, आज हमन जात हन अब्बड़ दिन बाद शादी में। अब्बड़ दिन बाद जात हन ना? बस अब्बड़ दिन बाद, हमर मन के यही रहत बेटा। नहीं, कहाँ शादी में अभी बहुत दिन हो गए। मतलब ये सीजन के ना सबसे पहला शादी अटेंड करत हन संगवारी हो हमन, है ना? तो मैं जात हूँ मोर दोस्त के यहाँ, मतलब हमर मोहल्ले के ही है शादी, ओकर भाई के शादी, मोर फ्रेंड के। तो वहाँ जात हन हमन संगवारी हो। और आज हमर मन सब जात है आयत खान। आयत खान नहीं, आयत फातिमा। फातिमा। तो खान तो ही है। तेरा पापा लगता है कि नहीं कमाल खान? हाँ। हाँ, तो फिर तू भी तो खान ही छुई ना। पूरा वीडियो। तो संगवारी हो, हमन ह अभी हमन तीनों झन बस जात हन, बाकी अउ मन सब चले गे हवय। कौन अउ मन? का बोलत रहे हो? अउ गली के मन आ गा। अच्छा। हमन लेट हन थोड़ा। हमन लेट हन थोड़ा। कौन सा मारते कभी जल्दी रहता है? सब जल्दी रहिथन। अउ ठंड के दिन है संगवारी हो, एकर सेती ना हमन ज्यादातर कार में घूमत हन अभी। ये बोला तो एकर के एक मतलब ये है कि बस हमन यहाँ जाथन, वहाँ जाथन कि बस बता सकथन और कुछ नहीं बना सकन करके। तो मैं बता देत हूँ आप मन ला, एकर से पहली वीडियो बने हे, ब्लॉग बने रहिस हे, तेमा आप मन ला मैं बोले रहे हूँ कि कौन सा वीडियो बनाना चाहिए, का कमेंट करहू, और आप मन के सवाल के जवाब देबो इसे करके। तो वीडियो ला बनाबो छे, काबर के अभी दो ठो ब्लॉग अभी लाइन में पड़े हवय, डले नहीं है। अगले साल तक बन जाही। अगले साल तक बन जाही, अभी दो ठो लाइन में, पता नहीं के साल में डलाही ब्लॉग हते, ब्लॉग डले के बाद पता चलही। तो बने रहो वीडियो में, मिलथन वहाँ पहुँचे के बाद। किसे? हाँ, तेलीबांधा जात हन संगवारी हो मन शादी में। अब आप मन कोई देखत हो तेलीबांधा से तो कमेंट करू। कमेंट करू, कोई अगर कोई जाना तो तेलीबांधा के मना। पहुँच गए। तो संगवारी हो, हमन पहुँच गए शादी में और यहाँ मिल गए भांची मन, सब्सक्राइबर मन। हम भी बहुत बड़े सब्सक्राइबर हैं। सब्सक्राइबर हैं इनके। हाँ। कहाँ रहते हो, बता दो ना। हम रायपुर में रहते हैं। मामी के घर के बगल में रहते हैं। पूरा एड्रेस बता दोगे तुम लोग। हमारी मामी है। नहीं, पूरा एड्रेस नहीं बताना, सब पब्लिक पहुँच जाए। संगवारी हो, यहाँ पे शादी कार्यक्रम चालू है और इसकी पूरा पब्लिक मन है, देख सकते हो। तो संगवारी हो, अभी हमन खाना खात हन, खाना लेत हन। अभी भीड़ है ना स्टेज तो पहले हमन इधर देखो ना। आया। चार बार ले चुके संगवारी हो, आया था, ये चौथा बार है। और छह ठो पूरी खाई है। पहली बार है। पहली बार खाई है इतना। पहली बार ली हूँ। ये कितने बार खाना खाए? 10 बार खाना खा चुकी है, देख सकते हो, 10 बार ले चुकी है। ये देखो, ये खा के फिर जा रही है लेने। मामा तो देखो कैसे लेके आ रही है। वो पानी ला ला के दे रहे हैं और ये बैठ के खा रही है बस। ये देखो, फिर ले ली। ये ले पानी। पानी रख दो। और एक बार, एक बार और, जल्दी एक बार और। जैसे बैठे थे वैसे बैठना ना। ऐसा। एक बार। हाँ? चलो जल्दी आओ। से कुछ काम है, जल्दी आओ। हैं? पटाखा। पटाखा? एकदम स्पीड में फुटत ना। है नी? हाँ। शादी में आज? हैं? शादी में? शादी में आज। क्या बोल रही है? हमन वलीमा में आए हन संगवारी हो। एमन वलीमा में आए हैं, शादी में आए हैं। सामने, तो क्लोज नहीं है, क्लोज, क्लोज। हाँ, इधर। देख सकते हो संगवारी हो, एकर मन के फैन मिल गए। बारे में बोले हो ना, यदि अभी पूरा शादी वादी खतम होए के बाद फिर खाते हैं लड़की। अब ये तो एक ही बार खाइस हे, ओकर बाद खतम है करके। मेरा भी दूसरा है, पांचवा नहीं है। मैं थोड़ा सा खा रहे हूँ, एकदम नहीं के बराबर चावल, बाद में खाऊँ करके नहीं खा रहे हूँ। ये है खा डाले। तो का हो गया? तो अभी हम जात हन। तो चलो संगवारी हो, संगवारी हो, अब हमन जात हन घर। तो संगवारी हो, फाइनली शादी से खाना वाना खा के गिफ्ट वगैरह दे के जात हन अभी घर। अब आए हम तीन जन, जात हन चार जन। अरबिया हमार मन साथ रुके रहिस, कैसे अरबिया? ये हाओ, क्या है ये? अब बहुत ठंडी लगी संगवारी हो, खाना वाना खाए के बाद। कैसे? हाँ, अभी भी लगत, लेकिन अब गाड़ी में बैठ गए तो ज्यादा नहीं लगत। पता नहीं चला। अब लगेगा देखना। अरे! एसी चलाता हूँ। मत करना। आयत कहाँ, आयत कहाँ घुसी है? आयत, आयत कैसे गिरे नहीं? ए, बार बार यहाँ गिर जाती है। एक बार यहाँ घुस गई थी। पतली सी है, पतली सी, वो कहीं भी घुस जाएगी, उसको नीचे लेटा भी तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला करथन यहीं खतम। मिलथन एक ठन नया ब्लॉग में, जब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।